राँची होटवार। सरना आज मंडे के दिन है। यहाँ पर सुविधा के अनुसार सोमवार के दिन में हमारी धर्म बहन लोग आती है और काफ़ी दूर दूर के आने के बाद में किस तरह से इनको यहाँ लाभ और फ़ायदा और अच्छाई हो रहा है, इसको मैं उन्हीं की ज़ुबान से मैं सुनाना चाहता हूँ। हाँ भैया, आपका तो गाँव? एंग्है पद्दा हन्नी को दादा नमिया रई के, हन्नी सिल्वर टोला पंडरी मंदर से। नामे निंग्है? एंग्है उषा। एन्देर फायदा मंजा निंगा गे? एंग्है फायदा मंजा, मतलब एंग्है जब से बेंजा मंजकी रई तब से एन एकदम अस्थिर मल अलकन। एंग्है आलस ख़ने मसन, ख़ने मसन आलर गही करन गने का एन्देर गने एन तो भगवान, अब भगवान गुसन बरचका दल भगवान होए एंगा कि एंग्है एन्देर दुख मना लिया दिन तो बल्ला लकन एन। लेकिन एंग्है आलस जब एड़पा कोरआ लक्कन तो महीना भर, 6 महीना रआ लक्कन और एंग्है एड़पन ती बोंगय, निम्बस गे एड़पा कलय, निम्बस गे एड़पा कलय, निम्बस एन्दरा चिच्चकादस, एटरका बक्सा चिच्चकादस, टीना गे चिच्चकादस बाबा एंगन। 6 महीना कभी साल भर कभी ओन महीना रआ लक्कन और फिर एकसन रेंट तो अक्कु ठीक मंजस केरस आस? हाँ। तो सरना नू बरचका के बाद काफी बढ़िया मंजस केरस। हाँ। तसे अन्ने मनते मनते एंग्है 10-12 साल बेंजा मंजा उलते ओन साल का 2 साल सही से रहचकन, ओकर बाद में एन अज्जु इज्जु भटंगारते कहियो नहियार कहियो नमकुन मुसी मारी अइय्या 2 साल 3 साल रआ लक्कन, कभी असन कभी इसन, ख़ने सरगाँव ख़ने एन्देर हेंजला तो कोकर मना की ए। तो ये जो बहन है हर जगह घूम घूम के थक चुकी है, ठीक है ना? रेंट एड़पा नू रआ की हर जगह। सलसत मना मंजकर अदन और असन हिसन मना की। और सरनन बरचका बाद बढ़िया मंजा केरा। हाँ, काय डलिया कालकन तय डलिया बआलनर, इसिन मोख़ताचकानर, ओन्ताचकानर, इसिन बआ की ओन्द्रआ कालियस बआलकन नीन अरखी ओनोय का मा ओनोय, ख़ने मा ओनोन, कसम मोख़ोन, निंगन कप्पा की कसम मोख़ोन, अन्नु फिर बरआ लक्कन, फिर 1 महीना रआ लक्कन, 15 रोज रआ लक्कन, फिर अरखी झरा ओना लियस, फिर पगला रआ लियस, 1 साल एकदम करम। इसीलिए मैं बोलता हूँ दोस्तों, सरना में सब कुछ है, शांति, प्रेम, एकता, संगठन, हुर्मी चीज सब कुछ है। तो हम चाहेंगे बहन को बहुत फायदा और लाभ हो रहा है, इसके लिए एक बार तालियां बजाएं ताकि अच्छा लगे। करम इकला गडरा रुका दे देंगे मामू फिर। करम अगला साल करम इकला बरचा अउला ती ईस पगलारा हेलरस जादे। तसे एन बाचकन एन एंग्है ईरका मा रहचा इमलिया अम्बुआ टैंड। असन एंगन हॉस्टल ती पता ख़क्खरा कि नीन होअय मइय्याँ इय्या हन्नी, मतलब अक्कुन सुकरुटु ता ददस गे एन्देर नामे अदिन बोलालदन तेंगा। आस फौजी नू पहले रआ लक्कस लगियस। आसिन अख़आ लगदर होते, नीम होरमर अख़आ लगदर होते। आसिम एंगन तिंगियस मइय्याँ नीन असन चइल कालय, ख़ने एन आसिन इमलिया होआ की केरकन, डहरे नू जैसे रातू रोड हन्नी काला गे रुक्कन और एकदम ओन्टा कलमपु चिच्चकन अदिन बच्चा गे दुश्मन लक्की रई। ईस मइय्याँ तो अदिन बच्चा पोल्लालनर, अइय्या चिच्च लगबाचर चर, करेंट लगबाचर चर, अन्नु हूँ ईस बच्चा मा चिआ लगदस। हन्नी सीट नू सेड़काचकादस, दुइयो जना सेड़काचकादम, अन्नु हूँ किसी तरह अंड़सकम, भगत एड़पा पोल्लकम केरम, मुलबिस गिया केरकम, तसन तनी सुन थिरारस, तसे फिर ईस पगलारआ हेलरस, एंगा ओन करोड़ चिआलनर, एंगा 12 लाख चिआलनर पैसा एंगन एड़पन तोथराय। तब फिर आ भगतस गुसन होचकन, फिर हेड कुट्टी सिक्कड़ एन उल्टा बाय नना की इसन, दू दू ओन्टा ओन्टा ख़ेक्खा नू दू दू गो ताली लगबाचकन ओन्टा ओन्टा ख़ेक्खा नू ख़ेड्ड नू, और 7 दिना एन उइका रहचकन ताली बंद नना की ओमगुन मा खुल्लकन, और आसिन एड़पा ती एकदम पैंट गुट्ठी नू एरखरआ कालियस अदिन हुरमिन एन बाथरूम नू होआ की चर्रा पलका के अदिन नूड़कन बढ़िया से, और एमताचकन ख़द्दकन दरा आसिन हम दूसरा कपड़ा एना अत्ताचका रअदन आसिन। तो ये बहन होटवार नू एन रुक्कन और एंग्है बबस हुरमी नंजस जस, तब अक्कुन ठीक रअदन, लेकिन भी ई एड़पा हेताचकन, लेकिन अक्कुन एंग्है एड़पा रोज रोज खरखी, मतलब होरमर आयो गारिन, बबा गारिन बअदन एंग्है एड़पा खरखी। तो बबस बअदस की मला निंग्है एड़पा ठीक रई, मकिल ओसगा हिके, ख़ने एन ओसगा दवाई चिच्चकन, अन्नु हूँ मुरु खरखी, इन्ना फिर पुतबा की फोन नंजकन, बबस बाचस एंगन कि ठीक बिनती, बिनती, बिनती भैया नन्ता है, सिरा सीता ठीक रई, निंग्है एड़पा ठीक मनो कालो बा की फोन नंजस, औंदा नुम एंग्है भर माख़ा एड़पा एन बढ़िया से ख़न्दरखन, और ओन्टा हूँ एन ख़न्दरआ मा लक्कन, रोज रोज ओसगा हिके बाकी दवाई चिअदन ना दवाई मोख़ी ना तीखिल मोख़ी एन्दरा हूँ ना मोख़ी। चलिए, ठीक। होरमर आयो बबर, भाई बहन होरमर जय धर्म। यहाँ आने से मेरा यह फायदा हुआ कि मेरा छाती में दर्द हो गया था, अभी तक भी हल्का फूला हुआ है, अभी भी उतना ठीक नहीं हुआ है। तो हम गए, यानी कि दर्द होने लगा फरवरी महीना में, और फरवरी में लोहरदगा में कर्फ्यू लगल था। मेरा माँ, बाप, भाई, भाभी को सबको हम बतलाए कि मेरा यह ऐसा स्थिति हो गया है। तो वो लोग बोले कि कर्फ्यू लगल है, हम लोग कैसे जाएंगे रांची? तो भी वो लोग वहाँ से आ गए और हॉस्पिटल हमको ले गए। वहाँ लेके हमको एक्सरे वगैरह सब चीज़ कराए, दवा उवा सब, सुई दवा सब लेके आए। खाने के लिए, मलहम लगाने के लिए तरह तरह के दवा डॉक्टर लिख दिए। आपको यहाँ से क्या फायदा हुआ? तो वही हम लेके आए। उसके बाद में खाए पिए कुछ हमको असर नहीं हुआ। जब हम चाला टोंका आए, ये होटवार सरना आए, तो जिस दिन हम पहली दिन आए, उसी दिन बबलू भैया ने हमको बतलाए थे ये पानी के बारे में, जो चाला का अथी सरना पेड़ का पानी के बारे में बतलाए थे। बोले थे कि यह पानी है मैया, सो ई पानी के लेके घर में छिड़काल से या तो बीमार उमार रहल के पोछल से आदमी मन ठीक हो जात होले। ऐसे टाइप में हमको बतलाए तो हम ले गए और वही पानी को हम अथी लगाए तो मेरा आराम हो गया अब।